काय हरिनाथ भैया भंजी लयदार हो अरे समरे रहब कि हालो चल लेब प्रेम सागर भाई बबुआ श्री नारायण हो शंभू बबुआ टेंगारी भैया बड़ी दुख होता है चैत में। यही चैत के महीना में एगो घरनी बाड़ी अपना सजनवा की यहाँ फोन मिलौले बाड़ी आ कहतारी किए राजा जी रौरा बिना सब चीज सुना सुना लगता सुखा गई चैत के महीना चढ़ गई बा आ रौरा परदेश में बानी कैसे कटिया हुई है बोलमु आए ने पुरुआ बड़ी तंग करता आ कैसे कहतारी भोरहरिया के जाल जब हाथ समाता बड़ी तंग करता है रतन आ जाई बाहर छोड़ के अब घरे आई जब बहेला पुरुआ बाया पोरे पोरे टूट दहिया हमार जब बहेला पुरुआ बाया पोरे पोरे टूट दहिया हमार भोर हरिये में बिगड़ेला मनवा सजनवा घरवाया जैत खनकी बोलावता कंगनवा सजनवा घरवाया जैत जब बहेला पुरुआ बाया पोरे पोरे टूट दहिया हमार जब बहेला पुरुआ बाया पोरे पोरे टूट दहिया हमार भोर हरिये में बिगड़ेला मनवा सजनवा घरवाया जैत खनकी बोलावता कंगनवा सजनवा घरवाया जैत भैया अब का कहतरी हो बड़ी निर्दयी हो गई बड़ा चढ़ली जवानी में छोड़ के गइला बहरा सुन गेल देहिया जैसे गोईठा के आहारा चढ़ली जवानी में छोड़ के गइला बहरा सुन गेल देहिया जैसे गोईठा के आहारा आवरी कहतिया मन करेला हो का मन करता बोला मन करेला लुटा दी खजनवा सजनवा घरवाया खनकी बोलावेला कंगनवा सजनवा घरवाया जैत बियाहल चल तहरा तनी ना बुझाला
चल हनुमान पिया तहरा ना बुझाला चैत के हवा जब भीतरी समाला लहरी बबलू नु हो लहरी बबलू ना देले ध्यानमा सजनवा घरवा जैतो भोर हरिये में बिगड़ेला मनवा सजनवा घरवा जैतो जब बहेला पुरुआ बाया पोरे पोरे टूट देहिया हमार जब बहेला पुरुआ बाया पोरे पोरे टूट देहिया हमार भोर हरिये में बिगड़ेला मनवा सजनवा घरवा जैतो खनकी खनकी बुलावता कंगनवा सजनवा घरवा जैतो